चलू भाई, अब हमरे मन आगे बढ़ब और देखब वन वर्धन कर बारे में। वन वर्धन कर अंतर्गत हमरे मन जानब पौधशाला तकनीक, इकर में कैसन ठाव रहे के चाही, ठाव के कैसन तैयार करे के चाही और ढेर जानकारी मन है। तो चलू ध्यान लगाए के सुनू कि वन वर्धन कर अंतर्गत पौधशाला तकनीक में कैसन ठाव के चुनेक है। नवा पौधशाला लगिन ठाव चुनेक में सावधानी करेक चाही। रोरेकर ऐधका मात्रा में 100 बेरा पानी रोरे मन के ऐधका मात्रा में 100 बेरा ले पानी राखेक दरकार है। इ निश्चित कर लेव कि गरम कला में ऐधका पानी रहे, काले की ई बेरा ऐधका पानी कर दरकार रहेल। पौधशाला बनाएक लगिन उसन ठाव कर नजीक में करेक बेस रहेल जोन ठाव में बन लगाएक हो। पौधशाला उ डहर आरा में बनाएक चाही काले की छोटका पौधा मनक परिवहन सहजे वन क्षेत्र तक होए सकेल। पौधशाला उसन ठावे बनाएक बेस रहेल जहाँ गवैया मन उके देख सकेन, जैसे पेठियारा में या कि डहरारा में। जखन आदमी पौधशाला मन के देखबे तखन पौध लगाएक जखन आदमी मन पौधशाला मन के देखबे तखने पौधा लगाएक सीखबे। ई नियर पौधशाला काम कर पसराएक में मदद मिली। ई नियर पौधशाला कर काम के पसराएक में मदद मिली। पौधशाला कर काम के पसराएक में मदद मिली। पौधा मनक लगिन रोरे के ऐदका माटी कर जरूरत पड़ी, विशेषकर जखन पौधा उगाएक में काम करेक है। रोरे कोनो बासन पौधा मनक लगिन रोरे के ऐदका माटी कर दरकार पड़ी। पौधा मनक लगिन रोरे के ऐदका माटी कर जरूरत पड़ी, विशेषकर जखन पौधा उगाए कर काम रोरे कोनो बासन में करत थी। अपन पौधशाला लगिन बेस माटी कर प्रयोग करो। यदि माटी चिकन रहे तो उकर में हलुक बालों के मिसाए देव। यदि माटी चिकन रहे तो उकर में हलुक बाला के मिसाए देव। इसन स्थिति में जोन ठावे बाला भेटाए उसने ठाव कर माटी के लेक चाही पौधशाला बनाए लगिन, जैसे कि नदी आरा कर माटी। यदि हो सके तो अपन पौधशाला साधारण ढालू में बनाए लेव। यदि हो सके तो अपन पौधशाला साधारण ढालू में बनाए लेव। इसन इले कि साधारण बालू में पानी कर निस्के सहज हो जाए और क्यारियों बनाएक में सहज होयल। साधारण ढालू में काम करेक में चौरस भूइनियर सहज होयल। समभूमि में ऐधका बरसा बेरा समस्या बढ़ जाए। फिर यदि चौरस भूमि में पौधशाला बनाएक हो तो पौधशाला कर अम्बा बटे पूर्वे पौधशाला के पूर्वे पश्चिमे बटे कियारी बनाए लेव। पौधशाला कर कियारी के पूर्वे पश्चिमे बनाए लेव। इनियर करले प्रति हेक्टर कतना पौधा हुई उमनक संख्या पौधा के आपसी अंतर कर अनुसार इनियर बनाल जाए। ठाव तैयार करे। यदि हो सके तो ठाव के सफा कर के जाड़ में उकर में आग लगा देव, फिर उके जोइत देव। सोब नियर कर ठूंठ जैर घास मनक जैर और पखन मन के छिनगाए देव। ई काम के बरसाइत कर आखिर में जखन माटी मुलायम रहे सेखन कर देख चाही। अब ठाव एगो मौसम ले परती छोड़ देव। जितना जल्दी होए नल्ली बनाए लेव। ई नियर रोरे नवा पौधशाला के अचके खराब ई नियर रोरे नवा पौधशाला के अचके खूब जोर बरसात से बचाए लेवब। ई नियर रोरे नवा पौधशाला के अचके खूब जोर कर बरसात से बचाए लेवब। पगडंडी कर दुयो बटे नली बनाए देव और उकर मुख नली से जोड़ देव। ई निश्चित कर लेव कि नली कटिक ढालू रहे। सीढ़ी वाला नली बनाएक बेस रही। इकर से माटी कर क्षति नी होई। सीढ़ी वाला नली नी बनाएक चाही। इकर से माटी कर क्षति होयल। बिहीन और पॉलीबैग कर कियारी मन। बिहीन और पॉलीबैग कर कियारी मन। रोरे लकड़ी, ईंटा, पखन, बांस या की तार से कियारी मन के बनाए लेव। ओहे सामान मनक प्रयोग करें जे आसे पासे मौजूद हो। 1.2 मीटर या की इकरो से कम चौड़ा कियारी बनाए लेव। यदि 1.2 मीटर से अधिका चौड़ा कियारी बनाब तो उकर मध्य पौधा मनक पटायक और निकौनी में मुश्किल होई। गछ मनक बहुत सन प्रजाति मन कर बचाए ले छाजन बनाएक जरूरी है। चाकर पतई वाला प्रजाति मन ले विशेषकर पखन पानी मन से बचाए ले छाई कर जरूरत पड़े। रोरे पोरा से छाजन बनाए सके। रौद और पाला से बचाए ले पोरा बेस रहेल। धान कर पोरा से बढ़िया गहुम कर पोरा कर प्रयोग छाजन लगिन करेक चाहिए। जानवर मन कर चलते कोइयो पौधशाला के नुकसान पहुंच सकेल। सेहे लगिन घेरा जरूरी है। जहाँ तक हो सके आसे पास कर चीज मन के जुगाड़ करूँ और इकरे से घेरा बनाऊं। झूर और मांस मनक घेरा बेस रहेल। यदि रोरे बाड़ो लगाए देती तो हो बेस है। यदि इसन ले यदि रोरे के पखन भेटाए सके तो पखन कर भीत बहुत बेस रहेल। ये मजबूत होयल और बगरा दिन तक चलेल। यदि रोरे कांटा वाला तार कर प्रयोग करत ही तो कम से कम इकर 7 घेरा करेक चाहिए। जे स्तंभ कर छेदा करके लगाल जाए हो। जेके बिहीन, अब बिहीन कैसन रहे चाहिए सके देखो। बढ़िया बिहीन से बढ़िया पौधा उपजेल। बढ़िया बिहीन सोच और बलवान पौधा के उपजायल। टेढ़ा और बौना गज कर बिहीन से ओहे नियर कर जंगल तैयार होएक। टेढ़ा और बौना गज कर बिहीन से ओहे नियर कर जंगल तैयार हो जाए। सेहे लगिन बढ़िया और स्वस्थ दिसेक वाला गज से बिहीन जुटाए लेक चाहिए। यदि रोरे कर बिहीन किनेखो यदि रोरे के बिहीन किनेखो तो विश्वास करेक वाला जे दुकान है उकरे से किनो। रोरे के कतना बिहीन कर दरकार है। यदि रोरे के बिहीन किनेक है तो विश्वास करैया दुकान से किनेक चाहिए। खाली प्रमाणित बिहीन के किनो। अब बिहीन के छांटेक और दवाई करेक। सबसे साधारण तरीका है फर कर काटेक और रौद में सुखाए देव। उकर बादे रगड़ के या कि मार के फर के बिहीन से अलग कर देव। गुदा वाला फर से गुदा के निस्काय लेव। बिहीन के छाही में सुखाए देव। सुखल बिहीन से फर कर टुकड़ा या कि भूसा पूरा पूरी निस्काय लेव। कोई खोखला बिहीन यदि रहे तो ओके छिन गए देव। बिहीन मन के छांटे कर दूसरो उपाय है पानी कर प्रयोग करके फर मन के पानी से ढाँप देव। कचरा और खरी बिहीन पौरेक लागबे। फरमन के पानी ऊपरे डाल देव। इकर से उकर जे कचरा है और खरी है वो बिहीन पौरेक लागी। बीज भंडारण। बिहीन कर भंडारण कालखे करेक है। कटिक बिहिन के भंडारित करेक जरूरी आहे। इसन एहले कि सागवान, महोगनी और दाइल वाला बगरा बीजा तभे जमेल जखन ओमन के भंडारित करल जाए। उकर निष्क्रिय काल उके निष्क्रिय काल कहल जाए। कटिक बरिस तक बढ़िया बीजा कटिक बरिस तक बढ़िया बीजा निहियो तो एक बछर में अपने बीजा हुए से बिहिन लगावे, जेके रोरे दोसर बरिस में संग्रहित और भंडारित कर सकेल। बीजा सुखाए कर सबसे बेस्ट तरीका है कि उके छिछली ट्रे में रौद में राख देव और बीजा के कखनो कखनो चलाते रहो। जखन भंडारण लगिन बीजा तैयार हो जाए तो उके बासन में राख देव। यदि रोरे जगन कम मात्रा में बीजा हो तो उके टीना या कि बोरा में राख देव। बीजा के इसन बासन में राखो जेकर में हवा घुस सके। यदि जरूरत पड़े तो बीजा के पिलवानासी और फफूंदीनाशी दवाई मन से दवाई कर देव। बिहिन कर कियारी तैयार करे। बेस कियारी बीजा कर अखुआक और बेस पौधा कर उत्पादन में मदद करेल। इ निश्चित कर लेव कि कियारी कर माटी मुलायम रहोक। यदि जरूरत पड़े तो एगो हिस्सा माटी में और एगो बाला के मिसाई देव। एगो हिस्सा में माटी में एगो हिस्सा कर माटी के और एगो हिस्सा बाला में मिसाई देव। इ मिश्रण बेस कियारी बनाए में मदद करी। इकर से अकुआक कर बेरा फूटेक में मदद मिली। जखन रोरे पौधा के उठाए के दोसर ठाव में लगाब तो इ सहजे भुरभुराए जाए। जखन रोरे पौधा के उठाए के दोसर ठाव में लगाब तो सहजे भुरभुराए जाए, जेकर से रोरे मनक पौधा मनक जैर कर नुकसान नहीं पहुंची। जेकर से रोरे मन कर जे पौधा है उकर जैर के कोनो नुकसान नहीं पहुंची। अब बिहिन के रोपेक है, बिहिन के बुनेक है। बिहिन बुनेक कर तरीका और बेरा उकर प्रजाति में निर्भर करेल। सब बेरा बिहिन समान गहराई में बुने। सब बेरा बिहिन के समान गहराई में बुनेक चाहिए, कहियो घना नी बुनेक चाहिए। यदि बिहिन संगे उकर दुगना मात्रा में बाला मिसाए देव तो घना बिहिन रोपन से बाँच जाब रोरे। बिहिन और बाला के बेस से मिसा कर लेक चाहिए। मिश्रण के कियारी कर ऊपरे बेस से पसराए देव। बिहिन के बाला या कि महीन माटी से उकर आकार से दुगना ऊंचाई तक ढाप देव। बहुत छोटका बीजा जैसे कि यूकलिप्टस के बहुत कम ढापल जाए। कियारी के फिन असेले दबाए देव। इकर से इ निश्चित हो जाए कि जखन रोरे पटाब तखन बिहिन हिने हुने नी होए। बड़ आकार कर बिहिन जैसे सागवान के एक एक पाती में बोइन देव। इकर लगिन कियारी कर चाकर तख्ती लेव। बिहिन ले तैयार कियारी कर ऊपर राख के उकर दबाल प्रजाति के बिहिन ले तैयार कियारी कर ऊपरे राख के उकर दबाल प्रजाति कर अनुसार एगो निश्चित बराबर दूरी में टोका कर के बिहिन बुन देव। झारखंड राज्य में पाइक वाला प्रमुख गचमनक जानकारी देखो भाई, अब इतना तो करले ही रोरे, अब इकर में रोरे के माइन देखे। तो जखन रोरे माइंद कर प्रयोग करब तखन उकर माटी में सही मात्रा में उके मिसाए देव। यदि खेती ठाव या कि कंपोस्ट से पोषण मिले पारे तो उकर मात्रा बेस से जांच लेव। यूकलिप्टस जैसन कोनो प्रजाति मन ऐतका माइंद पसंद नहीं करें। जखन छोटका पौधा कुछ बरिस कर होए तखन उकर में पानी और नेत्रजन में सा माइंद जैसे कि यूरिया कर घोल के छिड़के बेस रहे।